असलामकु वरहमत अल वबरकातू दोस्तो कहिड़ा हलाइनि ख़ुशि ऐं ख़ैरियत आहे उमेदु थो करियां त सभु दोस्त ख़ुशि हूंदा अॼुकल्ह सोशल मीडिया जो दौरु आहे ऐं हर तरह जा इंसानु सोशल मीडिया ते एक्टिव आहिनि ऐं क़िस्म क़िस्म जूं पोस्टूं बि तव्हां सोशल मीडिया ते तव्हां ॾिसंदा आहियो जॾहिं रबियल अवल जो महीनो ईंदो आहे या सिआरे जी मौसम ईंदी आहे सर्दीनि जे मौसम में आम करे इहे मैसेज हलाया वेंदा आहिनि त बाबा रबियल अव्वल शरीफ़ में झंडनि ते خرچ करणु مسجدن खे सिंगारणु या इश्टाफनि खे सिंगारण खां बहितरु आहे त इहे पैसा कंहिं ग़रीब खे ॾिना वञनि या जॾहिं बरसाति जॾहिं सियारे जी मौसम ईंदी आहे सर्दीनि में अहिड़ा मिसझ हलंदा आहिनि जंहिंजे ज़रिए चयो वेंदो आहे त बिल्ला ऐं वलीअनि जे मज़ारनि ते जेके पीढ़ियुनि जे मज़ारुनि पढ़ रखो था या उते चादरूं चाढ़ियो था उन चादरुनि चाढ़ण खां बहितरु आहे त तव्हां इहे पैसा कंहिं ग़रीब खे ॾियो कंहिं ग़रीब जे तन खे ढकियो कंहिं ग़रीब जे मथां विझण जे लाइ इन माण्हूअ जी अलाह जे वलीअ सां दुश्मनी बुग्ज़ हुजण जी निशानी आहे वरना जॾहिं एकता जो ॾिहाड़ो ईंदो आहे सिंधी अजर कृपाए करे ॿाहिरि निकिरंदा आहिनि गाॾियूं कढंदा आहिनि केतिरा ख़र्चा अचनि था गाॾी निकिरे थी ख़र्चो थिए थो अचे थी पई उन वक़्त में इहो मैसेज यादि छो न ईंदो आहे त इहो अजरक वारा पैसा या इहो अजरक खणी करे जेका सिंध जी शान आहे उहो अजरक असां खणी करे कंहिं ग़रीब खे ॾियूं त उहो पंहिंजो तन ढके या उनखां अलावा जेके माण्हू ख़ुदि मैसेज कनि था उन वटि बि वीह वीह पंजुवीह पंजुवीह टीह टीह हज़ार जो कमु से कम मोबाइल आहे पोइ मोबाइल यूज़ कनि था उन्हनि खे भला इहो उन वक़्तु सोचु छो न ईंदी आहे त असां इहे साॻा पैसा मोबाइल ते ख़र्च करण खां बजाए असांजो ॾह हज़ार वारे मोबाइल मां बि कमु हली वेंदो असां बक़ाया पैसा कंहिं ग़रीब ॾे इस्तेमालु कयूं कंहिं ग़रीब खे ॾियूं उते यादिगिरी छो न ईंदी आहे ऐं हिते यादिगिरी छो ईंदी आहे जॾहिं अलाह जे वलीअन जी ॻाल्हि ईंदी आहे पोइ उन्हनि जी गुस्ाखीअ में सदन जी शान में गुस्ाख़ी करणु ख़ातिर इलाही आरफात पेश कया वेंदा आहिनि त उन्हनि माण्हुनि खे सोचणु घुरिजे ऐं जेके यकीन ॼाणियो जेके दोस्त वेही करे सोशल मीडिया ते अहिड़ा मैसेज हलाईंदा आहिनि अहिड़ियूं ख़बरूं हलाईंदा आहिनि उहे ज़ाती तौर ते पाण कॾहिं बि कंहिं ग़रीब सां तामन न आहिनि कंदा कें मिसकीन की मदद ना कह हा कि अगर उन मिले अगर जे अगरि उन्हनि जे वस में अची वञे ऐं को ग़रीब जो हक़ु आहे त उहो पाण फॿाए वेही रहंदा दमा दम मस्त कलंदर लाल सिर्फ़ु वलीअनि जे लाइ इहे लफ़्ज़ इस्तेमालु करणु पोइ उन्हनि माण्हुनि खे सोचणु घुरिजे चोॾहं अगस्ट वारो ॾिहाड़ो आहे या ॿी ख़ुशीअ जो ॾिहाड़ो आहे शादीअ जो ॾिहाड़ो आहे या मैयत फोत थो थी वञे मयत जे मथां अजरक रखनि था वञी करे पोइ मैयत खे अजरक जी कहिड़ी ज़रूरत आहे हुन तुंहिंजे लटे जी मयत खे ज़रूरत कहिड़ी आहे मैयत खे ज़रूरत आहे तुंहिंजे कुलनि जी मयत खे ज़रूरत आहे तुंहिंजे ख़तमनि जी तुंहिंजे पोइ तो अलाह जी दरबार में उन लाइ हथु खण त मैयत खे उहे तुंहिंजा जेके हथु खणु अलाह जे दरबार में मयत जे हक़ में उहे उनजे लाइ फ़ाइदेमंद आहिनि पोइ तूं उते छो न चवंदो आ त मैयत खे अधा कपिड़ा न ॾियो मैयत जे मथां अजरक न रखो ऐं इहो चवंदो आ त अल्लाह जे वलीअ जी मज़ाराति इहे शयूं न रखो अल्लाह जे वलीअ जे मज़ार ते पढ़ विझण खां बहितरु आहे त कंहिं ग़रीब जे मथां उनजो तन ढकियो वञे उनजे तन तन खे ढकण जे लाइ कपिड़ो इस्तेमालु कयो वञे त इहा सिर्फ़ु अल्लाह जे वलीअ सां दुशनीअ जी मुंहिंजे वलीअ सां दुश्मनी रखी जंहिं मुंहिंजे वलीअ सां बुग्ज़ रखियो अलाह ताला फरमाए थो मां उनसां ऐलाने जंग थो कयां पोइ जंहिं सां जंहिंसां अल्ला ताला ऐलाने जंग करे पोइ उहो दुनिया में किथे थी खटे सघंदो ख़ुदा रा अहिड़े मैसेज खां परहेज़ कयो अहिड़े मैसेज करण खां रुकिजी वञो अहिड़ा मैसेज न कयो जंहिं तव्हांजे अंदरि मां इहो मालूम थिए तव्हांजो बुग्ज़ ॿाहिरि निकिरी अचे त मुंहुं त मूंसां जहिड़ो पर अंदरि में इबलीस मुंहुं भलो खणी करे वरी अलाह जे वलीअनि जी बुग्ज़ करी त ख़ुदा इन मैसेज खे अॻिते वधायो अगरि असांजी ॻाल्हि अवांखे पसंदि अचे सॼे यूट्यूब खे सब्सक्राइब कयो हुजे असांजी वीडियोस अवां ताईं पहुची सघां